तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। ये जो आप वीडियो देखत हो, आज के ब्लॉग हे गांव की सगाई के ऊपर, कि गांव में सगाई कैसे होथे, ओकर तैयारी कैसे रहिथे। तो ये वीडियो में आप ला कंप्लीट देखे ला भी मिलने वाला है। तो सबसे पहले मेहमान आए से पहले ए तरह से हमन ह कुर्सी वगैरह हम जमा लेथन, और कुर्सी हे, मंच के तैयारी हे, व्यक्ति मन के बैठे बर, खाना पीना के व्यवस्था, सब ला हम एमे तैयारी करथन। जो आप वीडियो में देखत हो, एमन मिर्ची भजिया हे, जो नाश्ता में हम बनाए बर देवत हन। नाश्ता में मिर्ची भजिया के साथ साथ में दो चार प्रकार के आइटम देबो, तेखर तैयारी चलत हे। अभी लगभग सुबह 9-10 बजे हे और बरतिया मन ह लगभग वही 2 बजे, 1-2 बजे के आसपास आही, त तैयारी भी सुबह से चलत हे। तो ये देख सकत हो, ये जो खाना बनात हे, जो नाश्ता बनात हे, ओमन सब सगा भीतर के ऑर्डर ले हे, बड़े घरे घर के बने भिड़े काम चलत हे। ये से काई देख ले। एती महिला मन के चलत हे धकाधक अपन एदे टमाटर के चटनी। अभी टमाटर के रेट बिकट बढ़े हे गांव में, लेकिन घर में टमाटर लगे हे, तेखर सेती कोई अंकाल नहीं हे। दबा के चटनी बनही, दबा के खाही बरतिया मन ह। ओकर तैयारी चलत हे। चाची हे, तेमा मामा ने और दू झन चाची हे और दीदी वगैरह मन हे। ये जो बर्तन जाथे, ये समूह के बर्तन हे। गांव में समूह रहिथे अपन अलग से, वो समूह से अपन लाथन, ओकर कुछ एकदम ना के बराबर कुछ ओकर किराया रहिथे। और सब बर्तन पूरा, ये सब बड़े बड़े कढ़ाई टप वगैरह हे, ये मिल जाथे। तो जेकर पास ज़्यादा पैसा नहीं है, तो अपन पार वाला से इसने अपन ला लेथे, और अपन काम ला अपन निपटा लेथे, तो बड़े बड़े काम आसानी से में हो जाथे। ये जो दिखत हे, अभी सगाई होही, ओकर पिताजी, यानी कि हमर चाचा, ठीक है, ये अपन कपड़ा धोए चलत हे, अपन ओकर बड़े बहिनी है, ठीक है। तो ये तरह से चलत हे सब काम ह, सब तरफ से कपड़ा वाला कपड़ा धोवत हे, नाश्ता वाला नाश्ता बनात हे, बर्तन वाला बर्तन वाला काम करत हे। तो ये सब भिड़े हन, ये जगह अभी महूँ आ हूँ, अभी इधर के लिए घूमे भी है, तो सब अपन भिड़े हन पूरा काम में। तो ये सब सगाई की तैयारी बर उतना आसान नहीं रहे, सुबह से तैयारी करे लगथे ए तरह से, तब जाके कार्यक्रम संपन्न होथे। तो ये देख सकत हो, एक डहन में धरे, एक डहन बर ये मौसा के लड़का है, तो वो धरे है। तो अपने जात हन, अपन सब सामान जैसे डोहार डोहार के पूरा वहाँ इकट्ठा करथन, और एक एक सामान के वहाँ बिल में साइन वाइन करके लाथे। तो ये अपन वो घर से अपन ये घर में अपन जावत हन, और ओकर बाद बहुत जल्दी भी सगाई वाला कार्यक्रम चालू हो गया है। ओकर से पहले समय बहुत कम है, लगभग अभी लगभग वही 2-3 घंटा समय है, ओकर से पहले मतलब तैयारी करना है। और ये मंच बने है, लइका मन ह मंच के अभी शुरुआत होए से पहले आनंद लेवत है। ये एक झन नोनी है, एक झन भांची है। तो ये मन ह कैसे अपन मंच खाली है, ओकर से पहले ये मन अपन देखो। ये रुचि भांची है, एकर डांस बहुत ही जबरदस्त है। देख कैसे अपन म्यूजिक के साथ अपन स्टेप अपन मस्त आसानी से करथे। लइका बहुत होनहार है, बढ़िया नाच लेथे, बढ़िया होशियार, पढ़े भी बहुत बढ़िया होशियार है। ये भतीज है वेदांश, ये मन सब अपन लइका लइका भी अपन मस्ती करत है। ओकर बाद बहुत जल्दी ही सगाई के कार्यक्रम भी चालू हो गया है। ये मन ह एकदम बर तैयारी चलत हे कि अभी फटाफट, अभी जानथस तो ये मन सब अपन तैयारी वारी होके अभी सब तरफ लेडीज मन जितना पार्टी सब अपन अपन सब तैयारी चलत हे। तो बस अइसन तैयारी चलही और सब अभी एक साथ सकलाही, तो एकर तैयारी मन ह भी जोरों से चलत हे। ये मंच में बस ये अपन चद्दर उद्दर बिछाते जखन खड़ो उड़ो होए बर, बस तैयारी चालू होए। और बरतिया मन भी आ गए हैं, ठीक है, तो सब आ गए, सगा मन आ गए, जहाँ से लगभग अभी 2 बज के दोपहर के कैमरा वाला भाई मन भी यहाँ पास उपस्थित हो गए। ये तरफ जो सगाई जेकर होना है, वो भी यहाँ पास इधर पहुँच गए हैं। अब ये मंच में चढ़ी और आगे के झलक ला देखत रहो सगाई के माहौल ला। अइसने जेन दुल्हिन बनइया जइसे मंच में आथे, ओकर बाद कैमरा वाला मन अपन शूटिंग हे, फोटो खींचे काम चालू करथे। अउ जेन सामने वाला गांव से दूल्हा पक्ष से आए रथे, ओमन एक-एक करके पइसा धराए के काम ला, रसम ला चालू करथे। तो अभी वो काम अभी बस चालू होइया हे, चालू हो ही गे हे, मान चलो। तो ये अगल-बगल मन कुंवासिन हे, अउ ये अपन ये तरह से कार्यक्रम अभी चालू हो चुके हे। बरतिया मन सामने बैठे हे, मंच में वो आगे मामा श्री। हैं? तहू बड़ा एक नंबर के अच्छा आदमी, वो कॉमेडियन भी हे, एकर बहुत नाम हे एकर अइसन मामला में। तो ये मंच टेंट वाला भैया आज देख, दुल्हिन मंच में चढ़ गे, लेकिन काम अभी भी पड़े हे। तो अइसन टेंट वाला सही नहीं लगे मोला कि भाई अभी तक काम कंप्लीट नहीं होए हे, जबकि दुल्हिन आए से पहले पूरा कंप्लीट कर देना चाहिए। तो खैर, वही जाने ओकर समस्या, लेकिन ये थोड़ा सा सही नहीं लगिस। तो चलो आगे देखो, अब पइसा धराए के रसम कइसे होथे, ओला देखथन। ये सबसे पहले शुरुआत बाबा करिस, ओकर बाद एक-एक करके, एक-एक करके यहाँ पर पइसा धराए के रसम ह चालू हो गे हे। ओकर बाद रसम के बाद का होही कि अपन खाना पीना अपन होही, अउ खाना पीना खाए के बाद अपन जो भी बातचीत करके अपन तारीख वारीख ला अपन जो भी बांधत होही सियान मन ह, ओकर बाद निकलही। तो देखत रहो। अभी ये पइसा धराए के काम होए के बाद अभी आखिरी में गिफ्ट उफ्ट दिही, अभी फूल माला भी पहनाही। ये सब चीज अभी चलत हे कार्यक्रम। ये तरह से आदमी मन बैठ के बढ़िया सुर से देखत रहिथे, बड़ा अच्छा लगथे ये तरह से। ये जो पीला शर्ट वाला है, एकर लड़की के जो ससुर बनही, ठीक है, जो दुल्हिन है ओकर, तो ये है कैमरा वाला मन घलो अपन बढ़िया अपन शूटिंग चलत हे, वो मन बढ़िया अपन मंच में है, बाकी झन अपन बैठे एक-एक करके, एक-एक करके आवत हे। ये तरह से आधा घंटा के आसपास में ये जो पइसा धराए वाला जो सिलसिला है, ये भी लगभग सिरा जाही। ओकर बाद जो भी अपन फूल माला वगैरह है, गिफ्ट उफ्ट जो भी देना है, ओकर बारी चालू हो जाही। हेलो का, हेलो गाइस का। कैसे हो गया? कहाँ रे? हम अपन नहीं जाए। One by one. जी, आप लगाते हुए सामने, सामने, दीदी सामने। रंग तो नहीं दिखाते। थोड़ा सा नीचे पकड़ो। इधर देखना। थोड़ी स्माइल दो। हाँ। पंचकोण पहने वो हिसाब से। हाँ। और यार, हो गया। सामने के नीचे। हाँ, पाछे के ऊपर। ए वेदांश। ऐसे, ऐसे पकड़ो, हाँ, बस, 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 ठीक, ठीक। फिर हम देखो सामने। चलिए। स्वाहा। हाँ। वाह। अंदर थोतना मार। चलो, चलो, जल्दी। बेचारी है। मैं मुंह भर के रहूं। पापा कहाँ हो? वो बैठे कुर्सी में। अच्छा। जूम करके। अभी कार्यक्रम लगभग आखिरी होवइया हे, ओकर बाद अभी प्रसाद बांटे जाथे, गुड़ चना उमा सब फल्ली वल्ली इसमें रहे रहिथे। तो अभी ये प्रसाद ला अभी मैं ही बांटहूँ, आगू ढान बर देखत रहिहू। सब ला प्रसाद बांट के, सब ला जतना झन बैठे सगा सोदर गाँव के जेन आहे दिखइया उखइया, सब ला बने आधा आधा मुठा बने प्रसाद ला बांटथन, ताकि बने दबा के बने खाथे। तो ये दे प्रसाद ला बांटे बर मोला मेहला दे हे, तो प्रसाद ला मैं ही बांटत हूँ। ये दे सब नोनी मन ह, ये दे सब प्रसाद झोंकत हे, बैठे हे। ओ डाहन दिखा सबो कोन पाछू डाहन सब ला प्रसाद बांट डरे हूँ, ओ डाहन बांटत बांटत यही कुती भी आखिरी भी ये दे झरती झारा भी बचे हे त देवत हूँ। ये दे ह छोटे काका ए, गुलाबी शर्ट वाला हे। ये दे मन दीदी ए, वो मन अपन लइका लोग मन देवत हूँ प्रसाद ला। ते ह बड़ी दीदी ए, अउ ये दे ह गुलाबी वाला हे, ये दे मैडम ए मोर। कैसे लाइटिंग सब ला प्रसाद देवत हे जल्दी। वो दे भांची आवत हे, उपरहा खटिया माढ़े हे, ते मोला देवत हे, ते उपरहा हे। धर करके। तो ये प्रकार से मंच में अब आखिरी समापन हो गए। ओकर बाद खाना पीना वगैरह खा के लगभग गिफ्ट उफ्ट दिही, ओकर बाद कार्यक्रम की आज समाप्ति हो जाही। हो गया पूरा। ये ब्लॉग में डालूँ ला। ता यूट्यूब में देखो जाके। इधर देखना नहीं। टाटा कर।